ले, ले, तैं मोर गोबर ला कइसे चोरा ले? कइसे चोरा ले गोबर मैं, हाँ? रुक, अभी सेटिंग फोन करत हँव, दूध के दूध, पानी के पानी। ले, लगा। मोला मोही डारे गा, मिली जुली रे नना हा तोर, मोला मोही डारे। हेलो, हाँ जी, मैं अंतर्राष्ट्रीय गरीब सीआईडी कंपनी से बोलत हँव। का? गोबर चोरी? गोबर चोरी केस ले हमर रे? हैं? ले लेवा ना सर, 5 साल खुले भर में, 5 साल में पहली केस हे। अबे, त सब ला बताए का जरूरत हे, बेवकूफ इंसान। त चलन दोस्त, जल्दी चलथन। दोस्त, मैं पादा तैं बेहोश। तेरी ऐसी तैसी। हाँ। अच्छा, कहाँ लोकेशन? बेइज्जती करथा सर। बेइज्जती? पादा तैं उड़ा जाबे। चुपचाप ढुक। हाँ, कहाँ लोकेशन जी? पामगढ़। ए, पामगढ़ तो अपन ससुरार गाँव। हाँ, कोला खाल हे। ठीक, ठीक। बस ये निकल रहे हैं दिल्ली से। ठीक, ठीक। ओके, लोकेशन आप सेंड कर दीजिए, हम लोग पहुंच रहे हैं। ठीक। चला, चला सर, फॉर्च्यूनर गाड़ी तैयार हे। फॉर्च्यून? फॉर्च्यून हरे बेवकूफ इंसान, फॉर्च्यूनर। चल। चलो ड्राइवर। ओ भाई, मारो, मुझे मारो, मारो, मुझे मारो, मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है। हमन उतरथन अइसन हे रे, है ने? ये हमर उतरे कला हे। गाड़ी करबे, गाड़ी निकाल, गाड़ी उठा। कइसे गोबर चोरी केस तुमन कर रहा का रे? तुमन कोन? अबे हमन सीआईडी वालन, सीआईडी। दया ल बुला रहे। दया? मैं दया के भाई भात खाया। बेवकूफ इंसान, 5 साल हो गए नया कंपनी खोले, नहीं जाना तो पहली केस हे। खाली इज्जत कर ले कर कुछ। ये मोर गोबर ला चोरा ली। ये तोर गोबर ला चोराए? हाँ। गोबर के हमन केस लेथन रे, गोबर चोरी के। इतने दयनीय दिन आगे हमर। कइसे तैं गोबर चोराए का? नहीं सर, नहीं चोराए हँव। नहीं चोराए? पहली गरुआ से तो पूछ लेन कि वो गोबर हागे हे कि नहीं हागे, समझे ना? तेकर बाद तोहर मैटर सॉल्व करबो। कैमरामैन, गरुआ पर फोकस किया जाए। ता साहब, का आप मन 12 बज के 3 मिनट 6 सेकंड में एक चोता गोबर हागे रहा? हागे रहा कि नहीं बतावा? विस्तार से बतावन गा, संक्षिप्त में टिप्पणी देवा। थोड़ा शरम नहीं लागे रे कटौना। साहब, हेलो, आप मन 12 बज के 6 मिनट में का गोबर हागे रहा एक चोता? दूर रह। धन्यवाद। तुमन के मैटर सॉल्व हो गे रे। अरे बैठ। अब ढुका ना बे। गरुआ तो हागे हे गोबर एक चोता। अब चोरी कोन करे तेकर फैसला मैं अभी कर देथंव। दे तीर मा, तहूँ दे तीर मा। आदा पादा कोन पादा, बनवारी के घोड़े ने पादा, ठाए ठुस लेड़ा फुस। यही साला चोर है। बताइए, हैं? हम सीआईडी आदमी रे, सीआईडी। हैं? आदा पादा के द्वारा हमन मंतर मार के एला का कर देथन, केस सॉल्व। हमन ला सिखावा तुमन रे। त फैसला से खुश है ना जी? ये तो गलत है साहब। गलत है? अबे मैं हीरो, तैं गुंडा, मैं पादा, तैं मुंडा बे। बेवकूफ इंसान। साहब, तुम तो मुंडा हो। अबे मुंडा हे एकर मतलब, हैं? मुंडा हे एकर मतलब का हीरो नहीं बन सकत रे? बेवकूफ इंसान। चला केस सॉल्व, निकाला 5000। सर चिरा गे हे, गिर गे। हाँ बे। चल खाता में ट्रांसफर कर दे। चली? चला असिस्टेंट। कैसे मैं केस ला सुलगा देंव तेला? हैं? आधा पादा के खूबी है साहब। त आधा पादा के द्वारा हमन केस सॉल्व कर देथन। हमर जमाना में सब बहुत करे रे, जब स्कूल पढ़त रहेन ना, आधा पादा करके हमन कोन पादे रहे तेला पता लगा देत रहेन। टूरी मन भारी पादा हे भाई। चला तुमन ला आज नाश्ता करवात हन। ठीक? पहली के छत्तीसगढ़िया के पावर आजा तोला मैं दिखाऊं, छत्तीसगढ़िया काला कहिथे बेटा तोला मैं बताऊं, सीजी मा हिप हॉप के माहौल मैं बनाऊं।